उत्तम कुल पुलस्त के नाती, अउ शिव बिरंची पूजे बहु भांति। कइसे? उत्तम कुल में जनम ले हे, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता होगे, लेकिन करम बिगड़ गे, एकर सेती नाश होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। चाहे कतको धनवान बन जाव, कतको गुणवान बन जाव, कइसे? कतको तोर हितैषी रहय, लेकिन करम ह बिगड़ जाही, तेला कोनो सुहाही? अब मुड़ी ल डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जात हो। अब गलत काम करही, तेला कोनो सुहाही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्रिलोक विजेता होगे रावण। हाँ, 1 लाख बेटा, शंकर जी वरदान दे दिस, 1 लाख पुत्र होही तोर, जा। अउ सब मूल नक्षत्र म जनम ले लइका मन। कइसे? एक-एक लाख बेटा, एको झन के बेटा नहीं होत का? हे नी, 1 लाख बेटा, अउ सब मूल टोरौनी खर्चा अलग, कइसे? अउ छट्ठी खर्चा अलग, अलवा जलवा छट्ठी करे मर जातिस ओ। एक-एक लाख टूरा एको कनी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के लीला देखो कइसे कइसे। आजकल हमन एक झन ले दू झन हो, पहिली के माता मन नौ झन, 10 झन लइका के महतारी, अउ अभी बासी खात हे ओमन। कइसे डोकरी मन? अब ओ दारी डॉक्टर नी रिहिसे, न रोड बने रहय, न कोई प्रकार के सुविधा नहीं, न टॉनिक, न सूजी, न कहीं नहीं। हव, उद्दे छेवरिया रहय ते लइका ल पैदा करे अउ डबरा म नहाय जाय। अब अभी बहू बेटी नहा दे त ओकर बबा नी बाँचे हो, मरिच जाही, मैं बतात हव। अब अभी भी कमार भुंजिया मन के वो नियम हे रे भाई, उद्दे लइका पैदा ही, अब वो नहाय ल जाथे महतारी, वो लइका ल सर्दी धरे ना, वो छेवरिया ल कहीं नहीं हो। अब हमर तुंहर घर के बहू बेटी ला, वो तो गरम ताते भात ताते पानी, ठंडा पानी दे दी तो पीही तक किम जुड़ा दे। फेर कतका कमजोर होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन ले दू झन होते तहन भाई के दई हमन नहीं, बस। अउ पहिली के मन नौ लइका, 10 लइका के महतारी का शरीर स्वस्थ रहिसे, हाँ, विचार अच्छा रहिसे। अब अभी विचार खराब होगे हे, त जइसे सोचबे तइसने तोर मन होही। अब मन ह खराब होगे तब बने रबे। मन से हारे हार हे, अउ मन से जीते जीत। जेकर मने खराब होगे नी, त फेर जीवन में विकास नहीं हो सके ओकर। ये बड़ी अच्छी बात कही आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण त्रिलोक विजेता बन गे, कर्मवीर रहिसे, हाँ, प्रतापी राजा बन गे। चलत दसानन डोलत यवनी। आज तक उसने राजा नहीं होइन कोनो, कोनो रेंगही त धरती डोलही। कइसे? गोटी नहीं उड़ाय, लेकिन रावण रेंगे त धरती डोले ददा, तक पावरफुल हे नी। लेकिन एके ठन करम करिस नी, ततकिन बिगड़ गे। हाँ, करम ल बिगाड़ डारिस नी, सजा होगे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा रावण के, अब 1 लाख बेटा रहिते, सबो के सबो कुकर्मी होगे गा। हाँ, रावण छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे, लेकिन ओकर बेटा मन सबो झन जुआरी शराबी होगे। नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, एक के जुआरी शराबी पर नारीगामी होगे। अब बेटा अच्छा करम करही त माता पिता के हृदय प्रफुल्लित होही गा। अब बेटा कुकर्म करत हे तब माता पिता के हृदय प्रफुल्लित होही? नहीं हो सके। देखव, पुत्र जनम धरे हो, पुत्री जनम धरे हा, माता पिता के हृदय हा प्रफुल्लित होना चाहिए। ये सर हा झुके झन ददा, अइसे करम करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई धर्म काम होथे, एको झन लइका मन आघू रथे, काकर लइका या कहीं गणेश होही, दुर्गा होही, रामायण पोथी होही, ते में आघू रथे बहिनी, वाह, वो तो मोर बेटा या, मोर बड़े बेटा हे ते ह। वो माता के हृदय प्रफुल्लित होगे। कइसे? एको झन मंद पी के नाली में परे हे त, काकर टूरा रे अजरहा कथे, कहाँ कहाँ मोर कोख में आगे बहिनी अजरहा। हमला शरम होगे हे एकर मारे। का मतलब, जे जनम दे हे ते तोला धिकारत हे, त ते बेटा अस गा। कइसे? न वो पुत्री नहीं हे, जे माता पिता के सर ल नीचे कर दिस, त वो पुत्री पुत्री नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो बेटा बेटा नहीं होय, जे दई ददा के अइनी इज्जत ल दाम लगा दे। सर ओकर नीचे होगे, का काम के ओकर कोख ले जनम लेते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब, मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक बिसराए हे। त बेटा ल धार्मिक होना चाहिए, धर्म के पक्ष म रहय। हाँ, तो बेटी अउ बेटा ल अइसे संस्कार दो। अभी कलयुग में अब्बड़, हाँ, काम ज्यादा प्रबल हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बेटी अउ बेटा ल अइसे संस्कार देन त हमर बात ल माने हो, कम से कम धर्म अउ अधर्म ल जाने, हित अउ अनहित ल जाने, अतका कम से कम बना दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा मन कहत, वेद पुराण कहत हे, बेटा ल धनवान मत बनाव, गुणवान बना दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन धनवान बने बर मरेन। एक झन हमर बेटा हे, 10 एकड़ जमीन, दू ठन बोर, गाड़ी ले दे रे बोलेरो। हाँ, मंद ल पीही अउ मरही ते मरबे त। कइसे? नी सबो ल सट्टा खेल दिही, कोनो मतलब हे? संस्कार नइ हे त वो धन ह बेकार हो जाही। करोड़ों के संपत्ति हे त लइका संस्कारवान नइ हे, गुणवान नइ हे नी, त वो धन ह नी पूरे दाई ददा। भले लइका गरीब रहय लेकिन संस्कारवान रहय अउ गुणवान रही ना, तेकर घर में धन के आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी ओकर साथ में रथे, हाथ में ओकर हमेशा दू पैसा रही। बहू बेटी मन ल बता देत हंव मैं, कइसे? तहू मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, शादी होके आए हो त कलश राखथे नी। अउ नायक समाज में त कलश माने के अब्बड़ परंपरा हे। हाँ, फलाना, हाँ, साहेब अतका कलश माने हे कहे के, हे नी? कलश माने के मेन, उही तो मेन हे। कइसे? अब बहू लक्ष्मी मानथे त कलश राखे रथे, ले बेटी, ले उंडा कहे। उंडा हो नी? शादी होके आथे ते भई, अब वह 17 झन ल बनाते रही त उंडाते थोरे रही हो। अब बना बना के आथे ते नी उंडा, वो तो उंडा डारे, एके घर ल उंडही अउ। हे नी? त सब अपन अपन घर के लक्ष्मी हो, अउ लक्ष्मी हो त संस्कार बना के रखव। खंडहर हे तेल महल बनाव ददा, महल हे तेल खंडहर मत बनाव। कइसे? त कई झन माता मन तो मटिया हे। समझत हो? हमर जंगल राज में एक ठन मटिया देवता मानथे, हे नी? वो दूसरा घर के, हाँ, हाँ, ले चुपे रह ददा, गोठियाबे झन ददा, गोठियाबे त नी बनही। हाँ, तुमन गोठियाहू त मैं बंद करहूँ नहीं गा। हाँ, वो गोठियात बर तो मोला बलाय हे, हे नी? ओकरेच बर तो हमन आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। जे घांव गोठियाहू कथा रुक जाही। हाँ, मोर नियम हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। सुंदर, रावण के मन हा विचलित हो गे, बेटा मन कुकर्मी हो गे। 1 लाख पुत्र हे लेकिन एको झन सूल में नहीं हे गा। रावण मुड़ी ल धर के बइठे रहय, ओतकी जुवार माता मंदोदरी पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आइस त प्रणाम करे लग गे, प्रणाम महाराज। मन उदास हे ते कोन ला खुशी रखही, हे नी? चिंता म फंसे हे रावण ला कथे, महाराज, आप तो त्रिलोक विजेता हो, अउ त्रिलोक विजेता हो, का चीज के चिंता हे? कथे, एक ठन तो बेटी दे देवो मंदोदरी किहिस ओ। बेटा मन कुकर्मी हो गे नी, त रावण ह बेटी के याचना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक झन तो बेटी दे दे, मंदोदरी कथे, अई टार दई, हमर बनाए थोरे। अब बनातेन त एक आध लाख टूरा टूरा ल काबर होतेन, एको झन बेटी ल हो जाते। ये ब्रह्मा कृपा हे महाराज, उही लोग लइका बनात हे। ये जतका बइठे तेल ब्रह्मा बनाए, चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी। एती ल देख ना वो, ओती ल झन देख, एती ल देख कथे। अउ अवइया जवइया ल जान दे। ये माता मन के गोठ तीन ठन ह, कांचो नी सिराय। सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे, अई कतका के बने लुद लुद ले हे कहे। अउ ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहां ल दूसरा को, का साग खाय बहिनी? कथे, रखिया बरी मुनगा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना? एती ल देखव तुमन, अवइया जवइया जही, वो तो बन के होत ले ही जही। हे नी? ता, अब नेवता सब मिले हे आसपास के। हाँ, सब आत जात हे बिचारी मन। अउ रद्दा ल घुच दे रहा तुमन, नहीं? हाँ, वो रद्दा ल क्लियर करव। अब जही अही, कोनो माने गुने के रथे, ते समधी हस का? हाँ, तब गाँव के घलोक समधी हे, घुच देव कल। कइसे गा? अब हरिक समधी वो, तब अब गाँव के मन समधी नी मानही ओला गा। अब ये घसरत ले खड़े हे ओकर। अब गड़बड़ होही, घुच दे ददा ओकर ले, हैं? हाँ, वो अलग बइठ, काबर गाँव मन सब आने जाने वाला। हमर गंवई गाँव म सब मानथे, एक झन के बहू हे ते सबके बहू हे, एक झन के समधी हे ते घरो घर समधी हे। हव, वो हरि भैया ल जादा व्यवस्था तोर कांटा खुसरी म होही। अब ते निकल जा न गा। हव, अतका समधी मिलही तोला, ए डहर नी आन दे, उधर सुता दी। अइसनो समधी घलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता सुंदर। रावण के मन उदास हे, मंदोदरी कथे, एक झन तो बेटी दे दे मंदोदरी। अरे टार दई, हमर बनाए थोरे, ये बाल बच्चा ल ब्रह्मा बनाथे महाराज। तब ब्रह्मा ल निवेदन करव, कथे ब्रह्मा जी कर नी जांव, त काकर करा? गुरु के दरबार जाहूं। त रावण के गुरु कोन हे? शंकर जी महाराज। भोलेनाथ के दरबार चले लग गे गा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। सुंदर रावण शंकर जी के दरबार पहुंच गे। शिव जी माला जाप करत हे, राम राम के माला, इसने माला हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। माला जाप करत रहय, शिव जी कर पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव रावण आव, कइसे आत हा? प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी कृपा कर देते, एक झन तो मोला बेटी दे देते गा। शिव जी कहे लग गे, अरे दुनिया में काकरो बेटा नहीं है, ततका कन तोला दे देंव, 1 लाख पुत्र। अब ते अउ बेटी के इच्छा करथस, अरे एक झन तो दे दे। नहीं है रे, तोर खाता फुल हो गे हे किहिस। अब भागे में नहीं है, ते कहाँ पुत्री मिलही अउ? 1 लाख बेटा दे हंव, तोर भाग में नहीं है। अरे एक झन तो दे, नहीं है जी, तुहीच ला थोरे देना है, दुनिया में अउ दे बर। तब अवघड़ दानी है भोलेनाथ महाराज, जे मांग ले ते देवैया। तब अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, इतना दिया बरत हे, शंकर जी ल चरचरा जात। वो हमर कर व्हाट्सएप कर रहिस हो, है नी? अरे देखो न भैया, तुमन कथा बोलइया हो जी, मैं पानी कांजी वाला, ये मन तो आगी बारत हे कही। सम्मार के दिन इतना दिया बरथे मंदिर में, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। अब गांव नहीं रहना है रे, त कइसे? चलो शंकर जी के मंदिर में, वहां बफर सिस्टम है कही। ता ते दिया बार के लहुटे तो वो झड़िस हो। कइसे पिसान के दिया? हव, अउ पशुपतिनाथ के उपासना रथव। हवो नी? अइ के सम्मार हो गे, अइ पांच सम्मार हो गे बहिनी, अउ पशु सुधरेच नहीं। शंकरे जी तो हे का, लेकिन वो पूजा के विशेष पशुपतिनाथ के पूजा के का महत्व हे? पशु असन व्यवहार करत हे, सुधर जाय। कइसे? हव, झन जाय कर वो संझा संझा वो डहर। अब वो मानबे नहीं करे अजरहा। वही पशुता हे का? पति कोन ला कथे? जे काकरो बात ला पतियाय, ओकरे नाम पति आय। अउ जे काकरो बात ला पतियायच नहीं, वो का पति आय दादा? क्या बात है सर, क्या बात है सर। है नी? तो काकरो बात ला माने, है नी? समझे गृहस्थ के बात ला, ओकरे नाम पति रे भाई। तीन पति होथे, तीन पति, है नी? एक झन राष्ट्रपति, ये राष्ट्र ल चलाने वाला है, जो भी समस्या है ओकरे कर आवेदन दे दे, वो पूरा करे। कइसे? दूसरा पर्सनल पति, फेयर एंड लवली लानथे ते, लुगरा लानथे, फेयर एंड लवली, हर चीज के इच्छा ल पूरा करत हे, वो पर्सनल पति हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीसरा जगत पति, ये सबले बड़े पति दादा, राष्ट्रपति से नहीं बनत हे, तोर पर्सनल पति से नहीं बनत हे, ते जगत पति कर बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वही परमात्मा, वही जगत पति कथे। कृष्ण कन्हैया बलदाऊ जी के भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिना बेड़ा पार नहीं होवय ना। रावण डंडा सरन सुत दिस, महाराज, एक ठन तो मोला बेटी दे दे। अरे नहीं है जी, तुहीच ला थोरे देना है। अरे जन धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। सब ला देने वाला है भोलेनाथ महाराज। कहीं नहीं है कि ऐसा ही दिखथे, लेकिन वही तो अवघड़ दानी है। दूसरा देवता ला अवघड़ दानी नहीं कहा, लेकिन शंकर जी ल कथे। कुछ नहीं है कि ऐसा ही दिखथे, लेकिन देने वाला वही हरे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी कर डंडा सरन गिर गे महाराज। हाँ, एक झन तो बेटी दे, नहीं हे गा, तोर भागे में नहीं हे, तोर खाता फुल हो गे हे। रावण डंडा सरन सुत दिस, देबे तभे जाहूं। अरन बरन कोदो दरन जभे देबे तभे टरन किहिस। अउ सुत दिस गा, अउ सुतिस त शिव जी कथे, सुते रह, भोमरा जरही त उठबे अउ रेंगते रेंग। रावण डंडा सरन सुते, शिव जी आंखी मूंद के भजन करत हे। ओतकी जुवार माता पार्वती शिव जी पूजा करे बर पहुंचे लग गे दादा। तब 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े। 16 सिंगार करके चले जात हे पार्वती मैया। रावण के नजर पड़ गे। रावण प्रणाम करत हे, प्रणाम माता जी। कहो रावण, कइसे आस? कथे, एक ठन याचना लेके आए हंव माँ, एक झन तो बेटी मोला देवा दे। अरे त शिव जी ल नी कथे गा, वो तो खाता फुल हो गे हे कथे वो। भागे में नहीं हे कथे, ले मैं बोलहूं किहिस। जाके शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ शंकर जी ला आराधना करे लग गे, प्रभु रावण आए हे वो, हे नी? अउ तोर चेला ए 10 घांव मुड़ी ल काट के अभिषेक कर दिस। अब ओकर एक ठन इच्छा ल पूरा, अरे ते नी जानस, एक एक लाख बेटा दे दे हंव ओला। अब 1 लाख बेटा हे तब का उहीच ला थोरे देते रहूं? अरे एक झन तो बेटी दे दे, नहीं हे ओकर भाग में, ओकर खाता फुल हो गे। नहीं हे तेला काला देहूं। अरे तब ब्रह्मा जी ल नी कहि दे, वो आर्डर कर नी सके, बिन आर्डर के काला बनाही बेचारा। वो तो आर्डर के बनाए नी सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? रावण ह कल्लई होत हे, वो सुते हे, कइसे करंव, दया कर देथंव। जाके पार्वती मैया कहे लगे, "अरे रावण, कइसने बेटी चाहिए रे, बोल।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। शिव जी नइ हे कहाथे, लेकिन पार्वती दया कर दिस। देखव, माता मन बड़ा दयालु होथे। हाँ, ददा मन ला कहीं चीज मांगबे नी, "अरे नहीं यार, कोन ह लेगे त आज ले नी लाने हे ते।" अउ वो पटउआ म टंगाय। ददा मन नहीं कहि दिही, लेकिन उही बात ला माता मन ला बोल, "देन भौजी ना।" अउ देना, दे देना, टंगाय थे वो दे। अइसे कहे, हे नी? माता मन दयालुता होथे, अउ दे दिही ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जगत माता हे पार्वती मैया, रावण ऊपर दया कर दिस, कहे लगे, "कइसने बेटी चाहिए रे, बोल।" तब तो रावण खड़े होगे, "ज्ञानी, तोरे जसन बेटी दाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "तोरे जसन बेटी।" तब तो पार्वती हाँसे लग गे, "रे, मोर असन अउ दुनिया में कोई नहीं हे, मैं एके झन वन पीस किहिस ओ। पार्वती असन अउ कोन रही दुनिया में?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण ज्ञानी हे, चरण ल धर लिस अउ चरण ल धर के निवेदन करत हे, "माँ, त तिही मोर बेटी बन जा न दाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। माता पार्वती निवेदन करे लगे, "माँ, त तिही मोर बेटी बन जा न दाई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, ये दो जनम के कथा ह रामचरित मानस में हे। पहली सती जनम, दक्ष प्रजापति घर जनम लिस, दूसरा में पार्वती हिमांचल घर, ये तीसरा जनम के कथा हे। ये रामायण में नहीं हे कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान लगा कथा श्रवण करव। कइसे? ये रामचरित मानस में खोजबे ते कथा नहीं मिले, ये दूसरा रामायण के कथा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम जनम तेरा घर हमारी, शिव जी अउ पार्वती कई जनम के रिश्ता हे, हे नी? तो तीसरा जनम के कथा हे पार्वती के। हाँ, तीसरा जनम में कहाँ जनम लिही अउ कहाँ ओकर नाम रही? पहली जनम में सती, दूसरा जनम में पार्वती, अउ तीसरा जनम में कहाँ जनम लिही अउ का नाम रही, एकर बारे में कथा चलत हे। ध्यान लगा कथा श्रवण करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण निवेदन करे लगे, "माँ, हाँ, तिही मोर बेटी बन जा न दाई।" तब माता के हृदय, हाँ, पसीज गे। पार्वती मैया शंकर जी कर दौड़े लग गे। भोलेनाथ कथे, "काय वो?" हाँ, रावण ह मोला पुत्री रूप में प्राप्त करना चाहत हे वो, बेटी रूप में। अउ बेटी रूप में किहिस नहीं, तब तो कहे लग गे, "ते भोरहा मत रबे, वो पाँव परत ते में, वो अला ला कथे आ जा रहा है किहिस।" अब आई त हम थोरे अला ला कबो दई, वो अला ला कही त हमन खोली में खुसरे रबो। शिव जी कथे, "त तें लंका चल देबे त मैं कइसे करूं?" हाँ, शिव जी कथे, "त तहू काकरो घर नी चल दे।" शिव जी घुसिया गे, "तोला मांगे ला हे रावण, मोला थोरे मांगे हे।" पार्वती घुसिया गे, "कइसे नी मांगे हे? 10-10 साल हो गे, एक झन शिकारी ल वरदान दे, जा बेटा बन के आहूं कहिके, अउ गांजा मांजा ल पी के भुला गे, तमाशा करत हे।" ये दे, कइसे? 10 साल बीत गे रहा, शिव जी वरदान दे रहा हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कहीं चीज ला, हाँ, माता मन के कहीं रोकबे नहीं तो तोर गलती वो खोधर दिही वो। अउ नी पतियाबे ते एको झन के लींबू ल चोरा के ना ले काकरो घर के। हे नी? वो काकर घर के, तोला का करना हे, चुपे रह रहा। वो चटनी के सिरात में तोल कहीं नहीं कहाय। अब चटनी सिरही 3 दिन कही तोरे सही, लिमऊ चोट्टा नहीं तो कही। माता मन कर बात नहीं छुपे। महाभारत में श्राप हे ना, कुंती कर्ण ल छुपा दे रहिस त मर गे कर्ण, बता देतिस त कर्ण घलोक जीतिस। यहाँ त कहीं बात ला बताबे तो माता मन अउ नहीं तो 10 साल में खोधरही, फेर वो बोली दिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये बात हे दादा। अब ले बइठ, जगह नहीं पूरत का? हाँ, ले उकर बइठ जा। हाँ, पातर सीतर मन बन जाही गा। अब हम मोट के ही कते कर खुसरही बिचारी। अब ओकर बर अलग जगह बनाओ, नहीं गा? अब पातर सीतर हे तेकर बर बन जाही, अब मोट डांट हे तेल मत बलाओ। वो बइठी नहीं हे, फेर अगल बगल के मन डटहू तुम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती निवेदन करे लग गे, हाँ, तहू जा न महाराज काकरो घर में, काकर घर जाहूं वो, शिकारी ल वरदान देस, एक दिन के बाद, शिवरात्रि के दिन के बाद, ये दे परन नरन दिन शिवरात्रि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 26 तारीख के शिवरात्रि के दिन के बाद एक शिकारी रहय अउ शिकारी शिकार करे बर गे रहय गा, शिव पुराण के वर्णन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शिकारी गे रहय तब पहली पानी कामे धरे, तुमा में, तुमा। हव, हमर जानती के बात होही, पान टोरे ल जान ते तुमा में धर के जान, ओ दारी कहाँ थर्मस फर्मस, फ्रिज व्रिज कहीं नहीं रहिसे, वो फ्रिज के बड़े बबा हे तुमा। ते फ्रिज के पानी ल पीते अउ तुमा के पानी ल पीबे ते, वो तुमा के पानी पिए सर्दी धर ले, अतका ठंडा हे वो, लंबा लंबा तुमा नहीं आय वो। हाँ, सुकुरदुम हो जाथो। अब्बड़ बड़ तुमा, ओ तुमा ल धो के राखे रहय, उही म पानी धरे अउ पान टोरे ल जान, मउहा बिने ल जान। अब ओ शिकारी हा रात भर रहूं कहिके शिकार करे बर गे रहय, तुमा म पानी धर रहय तेला, ओ रुख में अरो दिस गा, बेल पान के, हाँ, बेल के पेड़ हे वो, उही बेल पेड़ में चघ गे अउ धनुष बाण ताने, कोई शिकार आही तेला शिकार बनहूं, हाँ, उही ल बेचहूं तब जीवन चलही कहिके। कोई हिरन आय तेला ताने नहीं ओ हा, त ताने त ओ तुमा के पानी ओरमे रहय, जइसे ताने त ठोंका लगे ओ, अउ ठोंका लगे त पानी छलके ददा। शिवरात्रि के दिन के बात, अउ तरी में रहय शिवलिंग, अनजान में ओ पिए के पानी छलक जाय, ते शिव जी में अभिषेक होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओ पानी गिरे तहन हिरन ह भाग जाय। हाँ, ओकर मन के कान अब्बड़ तीव्र रथे। हाँ, एक कनी कहीं खुर के करही त पल्ला वाला हे। जइसे पानी गिरे नहीं, त शिवलिंग में गिरे, पानी गिरे तहन भाग जाय ओमन। हाँ, ये फेर ओसका दे अपन धनुष बाण ला, ये बबा नी बनत। फिर नीच मिलिस शिकार, त बेल पान ला टोर टोर के तरी धार गिरात रहय। त अनजान में बेल पान गिरे, अउ अनजान में ओ पानी अभिषेक होत। 4 बजे ब्रह्म मुहूर्त में शंकर जी प्रकट हो गे ओकर करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डमरू त्रिशूल धरे हे, गला म बड़े जान सांप हे। इति देख ना, सांप निकले, अंतेल देखथस, बड़े जान सांप। अउ सांप डमरू त्रिशूल धरे हे नी, ओ शिकारी बेल रुख ले गिर गे गा। महाकाल प्रकट होही तब थोरे चढ़े रबे ददा। ओ बेल रुख ले गिर गे अउ डंडा सरन सूत गे भोलेनाथ। हाँ, मैं पाप करे बर आ रहेंव, शिकार करे बर, अब मोला झन मारबे प्रभु। कहे लगे, बेटा, ते पाप नी करे हस रे, ते तो पुण्य करे हस। ओ शिकारी सुकुरदुम हो गे गा। अरे, मैं तो वहां काकरो मर्डर करे बर आए हंव, अब ये पुण्य करे हस कथस, का पुण्य करे महाराज? आज शिवरात्रि के रात हे बेटा, अब मोर ऊपर जल अभिषेक करे, अब बेल के पान ल चढ़ा दे। यहाँ अब बेल पान चढ़ाय किही तब तो कथे, मैं तो तोर अगरबत्ती जलाएंव, न दीपक, न गुलाल, न बंदन, न कहीं नहीं। अरे, आज शिवरात्रि के दिन हे रे, आज मोर ऊपर जल अभिषेक करे अउ बेल के पान ला अर्पण करे, त कहाँ चढ़ाय महाराज? कथे, तुमा म पानी धरे हस ना? हाँ, ओ तुमा के पानी मोर ऊपर अभिषेक होय। बेल डाला ल टोर टोर के चढ़ाय ना, ये बेल के पेड़ बेटा, अब एकर पत्र ह मोला अब्बड़ प्रिय हे। कइसे? तब बेल पान काबर शिव जी अब्बड़ प्रिय हे ओला? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।